पासापिं, थौंया बाखं नां दु धुकू पिकू जुजुं काः, ध्वं गुर्जुं खि काः। थ्व बाखं मुनादीम्ह प्रेमबहादुर कसाः खः। थ्व नेवाः समाजय् तसकं बय्बय् जूपति बाखं खः। थ्व बाखनय् चखुंचिगु खँ दु। आः थौंकन्हय् चाहिँ लकडाउनया ई जुयाः चाहिँ लँय् सुनसान, मोटरया सः नं अपाय्सकं मरु। अय्जूगुलिं ध्वनि प्रदूषण तसकं कम जूगुलिं न्हापा स्वयाः नं आः चाहिँ थ्व झ्वाः न्यंकनं चखुंचि चिरिबिरि चिरिबिरि सः चाहिँ ताये दु। छिकपिनि नं होश दु जुइमाः, छिकपिनि त्वालय् नं उलि हे चखुंचि हाःसः ताये दयेमाः। आः थन थुके बाखनय् नं चखुंचिपिं थुके बाखं म्वः खः। थ्व रेकर्ड यानाः चाहिँ ज्वःछि चाहिँ चखुंचा चिरिबिरि चिरिबिरि हालाच्वं यक्व हे ताः। मेथाय् न्यन धकाः धाःसा नं चखुंचि सः उलि हे ताः जुइमाः, छिकपिन्सं नं होश यानादिसँ। आः थ्व बाखं न्ह्याका छ्वये, बाखं थथे न्ह्याइ। छगू थासय् छप्वाः प्वालय् छम्ह चखुंचा दु। वइ यक्व सम्पत्ति दु। छु छु धाःसा भिंपु बागः, ध्यबा बागः, केहेँ बाकु छकू व वहः छकू दु। छन्हु व चखुंचां थःगु छेँय् च्वनाच्वंबलय् भ्वाथःगु लं फिनावःम्ह छम्ह ज्यापुचा खन। ज्यापुचित खनेवं वं धाल, हुँ, वम्ह ज्यापुचिया भ्वाथःगु लं जिति धन सुयां मरु, जिति धन सुयां मरु। थथे धयाच्वंगु ज्यापुचां ताल। चखुंचां थथे हिसिनाः धाःगु खनाः छेँय् वनाः बांलाःगु वसः पुनावल। बांलाःगु वसः पुनावःगु खनाः व चखुंचां धाल, हुँ, वःम्ह ज्यापुचा, भ्वासिचा, जिति धन सुयां मरु, जिति धन सुयां मरु। थथे धाःगु तायाः ज्यापुचां तंम्वयाः जुजुथाय् वनाः उजुर याः वन। ज्यापुचां बिन्ति यात, हे महाराज, जितः फलानागु थासय् फलानागु प्वालय् च्वंम्ह चखुंचां तसकं हेपं ख्यात। भ्वाथःगु वसः पुनाः वनाः हिस्यात, बांलाःगु वसः पुनाः वनाः नं भ्वासिचा धाल। वइति धन सम्पत्ति सुयां मरु धकाः वं ला साप हे फुइँ यात। निसाफ यानाः बिज्यायेमाल महाराज। ज्यापुचिगु उजुर न्यनाः जुजुया नं चखुंचा खनाः न्याक्क तं पिहां वल। जुजुं धाल, गपाय्धंम्ह चखुंचा अय् थ्व। आसे रे आसे, जिं स्यू का वइत यायेगु। थथे धयालि जुजुं सिपाइँ छ्वयाः व चखुंचित ज्वंके छ्वत। सिपाइँतय्सं चखुंचित न्याक्क चिना हयाः वइ धन सहित जुजुया न्ह्यःने हाजिर यात। जुजुं ज्यापुचा व चखुंचा निम्हय्सिगु नं खँ न्यनाः चखुंचां ज्यापुचित हेपं ख्यायेगु हे खः धकाः सीकाः सिपाइँतय्त धाल, का, थ्व कर्पिन्त हेपं ख्याइम्ह व हिस्याइम्ह चखुंचिगु ला दाय्काः हिँ, हुँ। जुजुया थ्व आज्ञा न्यनाः चखुंचा छकः इति इति न्हिल। अले धाल, महाराज, जुजु धइम्ह ला वीर जुइ। छपिं धात्थें वीर खः धइगु जूसा छम्हं नया बिज्याहुँ रे। जिथें ज्याःम्ह जाबा चखुंचा छम्ह नयेत नं कुचा कुचा थलाः नयेमाः ला? चखुंचिगु थ्व खँ न्यनाः जुजुया भचा मछाःसे च्वन। कासा का, छम्हं हे नये का धकाः चखुंचित चिचिकनय् वालाः नयेत ठिक्क यानाः चखुंचिके न्यन। छेनंनिसें नये ला कि प्यनंनिसें नये? चखुंचां धाल। छेनंनिसें नःसा म्वाकुसे च्वनी, प्यनंनिसें नःसा खि नवइ। महाराजया यथासां नया बिज्याहुँ। अथे जूसा छेनंनिसें नये का धयाः जुजुं छेनंनिसें चखुंचा छम्हं नुना छ्वत। थःत हेपं ख्याःम्ह चखुंचित जुजुं नया छ्वत धकाः लय्‌लय्‌तातां ज्यापुचा छेँय् वन। जुजु नं न्हिच्छि थः माःमाःगु ज्या याये धुंकाः बहनी जुसेंलि द्यं वन। तर व चखुंचा जुजुया प्वाथय् उखें थुखे, थुखें उखे भुर्र भुर्र ब्वयाः जुजु पिने जि दुने, जुजु पिने जि दुने धकाः हालाच्वन। न्हिनय् ज्याझ्या याना जूगुलिं जुजुं छुं वाः मचाः। आः चान्हय् सकस्यां न्ह्यः वयाः गनं हाःसः मरुलय् जुजुं चखुंचा हालाच्वंगु ताल। ओहो, थ्व चखुंचा ला ज्यापुचित जक हेपं ख्यात धयां जितः समेतं हेपं ख्यात। थ्व ला साप हे उलिग्यं थुलिग्यं मस्यूम्ह जुयाच्वन। तर जिगु प्वाथय् हे ला खः नि। थौं चच्छि द्यनाः कन्हय् सुथय् दनिबलय् थ्व सिनाः नं खि जुइ हे धुंकी थें छु याइ थ्वं? मनमनं थथे धयाः जुजुं न्ह्यः वय्के कुतः यात, तर न्ह्यः वय्के फुगु हे मखु। चखुंचा ला प्वाथय् पपतिं भारा भारा दायाः झन ततःसलं हाला हल। जुजु पिने जि दुने, जुजु पिने जि दुने। जुजु तंम्वय्काः प्वाथय् पौं पौं दायाः चखुंचित हाले मते, सुंक च्वँ धाल। तर चखुंचा हालेगु त्वःतूगु मखु। चच्छि तक जुजुयात थ्यने ब्यूगु हे मखु। लासाय् जक फात फात पुलाः जुजुं अथे हे चाछ्वत। कन्हय् सुथय् जुसेंलि जुजुं निम्ह सिपाइँत ब्वनाः प्यथा च्वं वन। प्यथा च्वं वलय् चखुंचा पिहां वल कि चनंक पालाः निकू थला ब्यु धकाः जुजुं इमित धयातल। जुजुया प्यथा च्वनाच्वन। निम्ह सिपाइँत निपु तरवार ज्वनाः चखुंचा पिहां वल कि पाल धकाः जवंखवं च्वनाः तयार जुयाच्वन। तर जुजुया खि पिहां वयाः नं चखुंचा पिहां मवः। प्वाथय् च्वनाः जुजु पिने जि दुने, जुजु पिने जि दुने धकाः थःगु माथं हालाच्वन। लिपा जुजुं म्वाःल, पिहां वा, छंगु धन सम्पत्ति नं फुक्क लित बी धकाः आपाः बिन्ति भाव यासेंलि पिहां वल। सिपाइँतय्‌सं चखुंचायात प्वाल धकाः भ्वाक्क पाःगु ला जुजुया पिनेय् लानाः प्यं निकू दल। चखुंचा भुर्र बुइ बियाः पःखालय् जूवन। जुजुया प्यं बाकू दःगु खनाः नल मखु ला छम्ह, नल मखु ला छम्ह धकाः हालाच्वन। चखुंचा पःखालय् च्वनाः थथे हालाच्वन। उबलय् लाक छम्ह ध्वंनं तिजक वयाः चखुंचायात काचाक्क ज्वना तिनाः का छन्त नयेत्यल धकाः धाल। ध्वंयागु थ्व खँ न्यनाः चखुंचा सातु पुतु वन। तर वं गाक्क धीरज यानाः कुमाली जुयाः धाल, ध्वं गुरुजु, स्व, जिगु म्ह छम्हं खि किनाच्वंगु दु। थ्व खि किनाच्वंगु पपू छकः लखय् सिलाः गंके, अले नये माःसा न। आः खि नवय्‌क नयां छु साइ? ध्वं गुरुजुं ठ्याक्क बिचाः यात कि खः बा, खि नवय्‌क नयां छु याये? नयेगु जुसेंलि साक्क हे नये का। थथे बिचाः यानाः वं चखुंचायात त्वःताबिल। ध्वंनं त्वःतिवं चखुंचा म्वःल्हुयाः म्हय् किनाच्वंगु खि फुक्क चाया छ्वयालि सिमाय् ज्वनाः निभाः पाः वन। ध्वलं धाल, आः ला यचुसे धुंकल, नये जिल मखु ला? का वा, जि नये पित्यात। ध्वंयागु थ्व खँ न्यनाः चखुंचां धाल, आसे हे भचा आसे रे, आय् बुयां काय् बुया ला, घौ पलख ला लुमुक्क निभाः पाये। चखुंचायात नये धकाः ध्वंया ई चुलुचुलु वंकाच्वन। चखुंचा धाःसा हतपतिं क्वहां वःगु मखु। चखुंचाया म्ह बांलाक गसेंलि ध्वंयात धाल, ध्वं गुरुजु, ध्वं गुरुजु, का, जि निभाः पाये गात, मिखा तिसिनाः आँ या। जि छंगु म्हुतुइ दुहां वने। ध्वं गुरुजुं बल्ल नयेत्यल का धकाः बिचाः यानाः धात्थें मिखा तिसिनाः म्हुतु वां खनाच्वन। चखुंचा ब्वया वयाः ध्वंया म्हुतुइ भुरुक्क खि फानि फिनाः हानं सिमा कचाय् तुं जूवन। चखुंचायात माक्वक नये धकाः ई चुलुचुलु वंकाच्वंम्ह ध्वंया वाक्की थथं ई फानाच्वन। चखुंचा न्हिन्हिं थथे हालाच्वन, धुकू पिकू जुजुं का, ध्वं गुरुजुं खि का, धुकू पिकू जुजुं का, ध्वं गुरुजुं खि का। उलिचे बाखं थुलि।